का हाल भइलो सबके बजा दिले बाजा हमरे नाम VIP राजा। अरे हाँ भइलो भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ही हाई लेवल ब्लास्ट लेवल के सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। जौन गाना के टाइटल बा कलम चबा गईनी। अरे हाँ भइलो कलम चबा गईनी गाना कब तक होता कौन चैनल पर होता कौ तरीके रिलीज करल जाता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं हो तो अभी सब्सक्राइब कर लेंगे। तो भाई तो लोग बता दी कि हाँ कलम चबा गईनी गाना कौना टाइप के होखे वाला बात। तो भाई लोग देख लेकिन ई वाला जौन गाना बा तो मतलब पढ़ाई वढ़ाई के लेकर जो खेसारी लाल यादव के गाना रहे पढ़े चालू एतवार के वही टाइप के ई वाला भी गाना हो सकत मतलब होखे वाला बा। और खेसारी लाल यादव के ई वाला गाना बतावल जाता कि हाँ बहुत ही बेस्ट हो गया बा, बहुत ही झकास हो गया बा, बहुत ही अच्छा हो गया बा। तो लोग मालूम है कि हाँ मतलब अखिलेश कश्यप के चैनल पर अरे हाँ अनंता म्यूजिक यूट्यूब चैनल पर गाना खेसारी लाल यादव के बहुत कम आवेला और जौन भी आवेला तो ब्लास्ट आवेला हाई आवेला काहे कि अखिलेश कश्यप के चैनल हो। और अखिलेश कश्यप जौन भी गाना लावेलन ऊपर बहुत ही अच्छा लावेलन, बहुत ही मतलब ज़्यादा पैसा खर्चा करेलन, भले गाना कम लावेलन लेकिन बहुत ही हैवी लावेलन, बहुत ही मस्त लावेलन। बाकी भाई तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के ये वाला गाना अरे हाँ भाई जौन गाना के टाइटल बा कलम चबा गईनी। अरे हाँ कलम चबा गईनी गाना मतलब कब तक ले आवे वाला बा। तो भाई लोग देखल ये वाला गाना बा जौन 24 तारीख के आवे वाला बा। अरे हाँ 24 तारीख के आवे वाला बा। बाकी वाला गाना के लिखल बड़न अरे हाँ अखिलेश कश्यप लिखले बड़न और भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बड़न आर्या शर्मा और अखिलेश कश्यप और आर्या शर्मा मतलब म्यूजिक डायरेक्टर में आर्या शर्मा लिखले बड़न अखिलेश कश्यप और भाई लोग ये वाला गाना गईले बड़न खेसारी लाल यादव। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिल के ये वाला गाना गईले बड़न बहुत ही बेस्ट बहुत ही झकास ये वाला गाना होके वाला बा। और बतावल जाते कि हाँ ये वाला गाना जब मार्केट में आई तो पूरा तहलका मचा दी काहे कि खेसारी लाल यादव के ये वाला गाना बा जौन अन्नपूर्णा फिल्म्स पे आवे वाला बा। सॉरी भाई लोग अन्नपूर्णा फिल्म्स के यूट्यूब चैनल पर आवे वाला बा जौन खेसारी मतलब अखिलेश कश्यप के चैनल है। और तो लोग जनवही कर लेंगे हाँ जौन आदमी अपना चैनल खातिर गाना लिखी तो बहुत ही बेस्ट लगी, बहुत ही झकास लगी, बहुत ही अच्छा लगी। तो भाई लोग ये वाला भी गाना अरे कलम चबा गईनी गाना भी बहुत मस्त बहुत झकास बा। बाकी इफेक्ट में काम कर बढ़िया ना हीरोइन में काम कर बड़ी डिम्पल सिंह और बहुत ही अच्छा एक्टर है। और खेसारी लाल यादव के मतलब खेसारी लाल यादव के हरदम खेसारी लाल यादव के साथ मतलब हरदम गाना आवत रहेला डिम्पल सिंह के और ये भी गाना डिम्पल सिंह के साथ ही बा। बाकी ये वाला गाना के 24 तारीख के रिलीज करल जाई। बाकी अभी तक मतलब टाइम नहीं के बतावल गल कि हम हई बजे रिलीज करल जाई लेकिन भाई 24 तारीख के रिलीज करल जाई कन्फर्म है कि हाँ तो लोग ये वाला गाना 24 तारीख के रिलीज करल जाई। और तो लोग के अन्नपूर्णा फिल्म्स पे तो लोग ये वाला गाना सुने के मिली और देखे के मिली। तो भाई लोग ये वाला गाना के तो लोग मिस मत करें जरूर देख लें काहे कि खेसारी लाल यादव के ये वाला गाना बहुत ही अच्छा होगा बहुत ही झकास होगा पूरा वीडियो क्वालिटी में होगा कि तो लोग थंबनेल देख के अंदाजा लगा सकते हैं बहुत ही हाई बा। बाकी भाई लोग तो ये वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो को शेयर कर लें।